जय जय भोजपुरी घर घर भोजपुरी में रउआ सबके दिल से स्वागत करतनी। रउआ सब हमार वीडियो देखिला, रउआ सबके बहुत आभार व्यक्त करतनी। रउआ सब खूब आनंद से रही, जीवन अपन खूब बढ़िया से बिताई। भगवान के आशीर्वाद रउआ सब पर बनल रहे और रउआ सबके आशीर्वाद हमरा पर बनल रहे। तनी ध्यान दी सब है। देखी सुदामा जी के बारे में रउआ सब जानतनी। सुदामा जी कृष्ण भगवान सखा रहनी, जा वहाँ सब मित्र रहनी, दोस्त रहनी, संहतिया रहनी। एगो ऐसा समय आयल कि सुदामा जी के हालत गरीबी में गुजरे लागल। वहाँ के हालात बहुत ख़राब हो गई, माली हालात बहुत दयनीय रहे। बाल बच्चन के पोषण पालन करे में परेशानी रहे। तो वहाँ के जौन पत्नी बानी, धर्म पत्नी, वो कुछ कहतनी वहाँ के कौना भाव में कहतनी एकरा के रउआ सब तनी सुनी। हम एकरा के प्रयास करतनी, कोशिश करतनी कि रउआ सब के सुनाई। रउआ सब एकरा के खूब ध्यान से सुनी। रोई रोई बिल खेली, रोई रोई बिल खेली, सुदामा की बहुरिया दिनमा पातर भइले, दिनमा पातर भइले। हमनी के तुव मोहाल, दिनमा पातर भइले। हमनी के तुव मोहाल, दिनमा पातर भइले। रोई रोई बिल खेली, आर रोई रोई बिल खेली, सुदामा की बहुरिया दिनमा पातर भइले। हमनी के सतुव मोहाल, दिनमा पातर भइले। सब केहू रहे रामा, सब केहू रहे रामा, आरे कोठवा अटरिया दिनमा पातर भइले। आरे कोठवा अटरिया दिनमा पातर भइले। हमनी के झोपड़ी मोहाल, दिनमा पातर भइले। हमनी के झोपड़ी मोहाल, दिनमा पातर भइले। रोई रोई बिल खेली, अरे रोई रोई बिल खेली, सुदामा की बहुरिया दिनमा पातर भइले। हमनी के सतुव मोहाल, दिनमा पातर भइले। तरवा सबके बहुत बहुत धन्यवाद देतनी। देखिए, इतना सुगर भोजपुरी भाषा के मान्यता खातिर प्रगतिशील भोजपुरी समाज दिन रात एकदम लागल बिया। रउआ सब एकरा में लागी भोजपुरी भाषा के मान्यता मिला के रही एकदम। रउआ सबसे हम आग्रह करब, निहोरा करब कि प्रगतिशील भोजपुरी समाज के संगे संगे रउआ सब कंधा में कंधा मिला के चली।
भोजपुरी भाषा के जौन हमनी के असली मातृभाषा इहे ह, भोजपुरी हमनी के मातृभाषा ह। तो हमनी के माई के भाषा ह, भोजपुरी माटी के भाषा ह। आ एकर मान्यता नइखे, संविधान के 8वीं अनुसूची में दर्ज करा के मानी सब रउआ सब। यही निहोरा के संगे, यही आग्रह के संगे हम रउआ सबके बार बार गोड़ लागतानी, प्रणाम करतानी, नमस्कार करतानी, धन्यवाद देतानी। जय जय भोजपुरी, घर घर भोजपुरी, प्रगतिशील भोजपुरी समाज जिंदाबाद, जिंदाबाद जिंदाबाद, जिंदाबाद जिंदाबाद।